संगी के मया का होथे। प्यार, मोहब्बत, आशिकी। फेर एक दिन वो मिलिस। पर जब वो मिली, तब मैं जानेंव कि मया का होथे। इन लफ्जों को मायने मिल गए। तो जैसे कि आप मन जानत हव, हमर छत्तीसगढ़ म तो कोई ना कोई लकर धकर लगातार मूवी लेके आत रथे और ज्यादातर लव स्टोरी के ज्यादा शिकायत आथे हमर छत्तीसगढ़ म लेके। और यही कहानी ला लेके ब्लेम कर देथे और ना जाने कई ऐसे मूवी रहिथे जेहा छत्तीसगढ़ म अच्छा तो बने रहिथे, लेकिन लव स्टोरी के नाम म ओहा पिक्चर ह फ्लॉप हो जाथे और कई झन मन तो देखे घलोक नहीं जाए। बात तो सही है। कौन कहता है छत्तीसगढ़ में कॉपी फिल्म नहीं चलता? सब चलता है भाई यहाँ पे। समझ रहे हो? एक तरफ छत्तीसगढ़ी फिल्मों को लेकर हमेशा से यही शिकायत है कि कॉपी फिल्म लाके दे देते हैं। 12 साल पुराने ये फिल्म आशिकी 2, जो श्रद्धा कपूर, आदित्य रॉय कपूर के साथ ये बनी फिल्म, जो आशिकी 2 आया था। हालांकि आशिकी 1 जो आया था वो तो उतना ज्यादा नहीं चल पाया था, लेकिन आशिकी 2 भाई, जहाँ पे एक तरफ आदित्य रॉय कपूर और श्रद्धा कपूर को सिंगर बना देता है, वैसे ही यहाँ पे ठीक संगी रे लहुट के आजा यहाँ पे आप लोगों को देखने को मिलेगा। पहले तो आप ये वीडियो देखो। कमाल की आवाज है तुम्हारी। मेरा ही गाना मुझसे भी अच्छा गाया तुमने। उसके बाद ये देखो। मोर गाना तैं मोर ले भी सुग्घर गाए हस। और यहाँ पे हमारे छत्तीसगढ़ में ऐसे ऐसे इन्फ्लुएंसर है जहाँ पे गांधी बाबा मिलते ही, समझ रहे हो? और पूरी तरीका से ना एनालाइज करके आप लोगों को इमोशनल ब्लैकमेल किया जाता है फिल्म को देखने के लिए। ऐसे ऐसे इन्फ्लुएंसर लोगों से बच के रहिए। मैं ये नहीं बोलता कि फिल्म पूरा कॉपी है, फिल्म 50% मैं बोल सकता हूँ कि फिल्म आशिकी 2 का रीमेक वर्जन हो सकता है, जो आप लोगों को 2025 में बबला बगीची के जो आने वाले निर्देशन में जो निर्माता है उनके प्रोडक्शन हाउस के बैनर तले आप लोगों को देखने को मिलेगा, जो 20 जून को आ रहा है। जो लोग गलत रिव्यू दे देकर अच्छे अच्छे फिल्मों को फ्लॉप करवा दिए हैं, तो प्लीज आप लोगों से रिक्वेस्ट है, अगर मैं हा बाबू हो छत्तीसगढ़िया भाषा में गोठियाथंव, तेला स्वीकार करे करव। जैसे कि संगवारी हो, आप मन जानत हव, मैं छत्तीसगढ़ी भाषा और हिंदी भाषा के दोनों के प्रयोग करत हूँ। एकर प्रयोग ल मैं हा आप मन ल बतात हूँ कि मैं हा काबर छत्तीसगढ़ी और हिंदी बोलत हूँ। ओसने ठीक संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ राज्य ला, हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला, हमर छत्तीसगढ़ी बोली भाषा ला, यहाँ पे आप मन याद रखू, मैं हा देश के बात नहीं करत हूँ, अपन छत्तीसगढ़ राज्य, अपन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री और अपन छत्तीसगढ़ी बोली भाषा के बात करत हूँ। समझ रहे हो? जहाँ पे संगवारी हो, आप मन ला हिंदी चैनल के माध्यम से कई झन मन न्यूज तो देथे, लेकिन संगवारी हो, जानथव हिंदी लैंग्वेज में कहाँ जाही जी? हिंदी में तो जे बाहरी परदेसिया मन आए हे ते मन ला समझ आही कि छत्तीसगढ़ में होत का हे, और छत्तीसगढ़िया मन ला का होथे न्यूज ला हिंदी में। आधा नफरत तो असने हो जाथे हमर छत्तीसगढ़िया मन ला हिंदी भाषा ला देख के। काबर? हमन इहाँ राज्य के बात करत हन, देश के नी बात करत हन। हमन ला अपन छत्तीसगढ़ी बोली भाषा ला अपन राज्य म और साथ ही साथ पूरा देश विदेश म तो बड़े बड़े नेता मंत्री मन तो बिखेरत हे। जैसे अनुज शर्मा जी ह पद्मश्री अवार्ड ले आइस, अभी हाल ही म देखे हव हमर आदिवासी दादाजी ह, उहू ह पद्मश्री अवार्ड ले आइस। अउ कतेक नाम ला रोशन करही? नाम रोशन करना हे त हमन ला अपन छत्तीसगढ़ के, अपन छत्तीसगढ़ी बोली भाषा के ओकर उपयोग करके हमन अपन राज्य ला अपन आगे बढ़ा सकत हन। अउ यहाँ पे बोलथे कई झन मन, हिंदी बोले म का तकलीफ हे? अरे ददा हो, आप मन हिंदी बोलव, अच्छी बात है, हमन मना नहीं करत हन कि आप मन हिंदी मत बोलव, लेकिन आप मन हमर राज्य ला जब भी कोई भी बात होथे त अपन बोली भाषा म बात करहू, तब तो छत्तीसगढ़ आगे बढ़ही जी, अउ छत्तीसगढ़ी फिल्म आगे बढ़ही, तभे तो समझ आही जी छत्तीसगढ़ के मन ला। काबर मैं पहली ले बता रहे हूँ ददा, संगवारी हो, आप मन ला एक एक ठन चीज ला बताए बर लगथे। हमर छत्तीसगढ़िया मन ला नी जानत हे हिंदी वाला मन, एक एक चीज ला हमन ला समझाही तब समझ आथे, ओकर ले पहली नी आए। ओसने ठीक संगवारी हो, कई हिंदी चैनल वाला ऐसे रहिथे जेमन ला गांधी बाबा मिले के बाद अपन जबान ला पलट देथे। समझ रहे हो? अउ अच्छा पिक्चर ला घटिया हे कहिके ना, वो आप मन ला ना इन्फ्लुएंस करथे। अउ इन्फ्लुएंस के मतलब होथे इन्फ्लुएंसर ला इन्फ्लुएंस करना, प्रभावित करना। जैसे आप मन ला प्रभावित करना, आप मन ला उत्तेजित करना, जावा फिल्म ला देखा, फिल्म ह ऐसे हे, फिल्म ह वैसे हे, फिल्म म एकदम मार धाड़ हे, लव स्टोरी हे, रोमांटिक हे, एक से एक आप मन ला देखे बर मिलही। ये नहीं जानत रहे कि छत्तीसगढ़ के जनता मन का चीज ला देखना पसंद करथे। जहाँ तहाँ तक मैं जानत हूँ छत्तीसगढ़ के जनता मन, मोर छत्तीसगढ़िया भाई मन, ओमन अपनापन खोजथे छत्तीसगढ़ी फिल्म म। ओमन ला पिक्चर म काय करना है, काय नहीं करना है, ओला तो आप मन करव, लेकिन हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन जो देखइया हवे, ओमन अपनापन ढूंढथे। काबर के संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म कॉपी पिक्चर भी ह चलथे, लेकिन कंटेंट में दम होना चाहिए। ओसने ठीक जैसे सतीश जैन जी के मोर छइहां भुइयां 2, 3, तेला तो आप मन जानत हव, अभी भी टाकीज म लगे हे, नहीं तो अभी कई ऐसे छत्तीसगढ़ी पिक्चर रहिथे जेमन पैसा दे दे के टाकीज म जबरदस्ती के पिक्चर ला लटकवाए रहिथे, ये दिखाए बर कि हमर पिक्चर ह अच्छा है, हमर पिक्चर ह चलत हे, अइसे कहिके। वैसे हाल ही में अभी गिनती करवाहूँ तो संगवारी हो, बहुत सारा ऐसे पिक्चर है जे फ्लॉप हो गए, लेकिन छोड़ा, दूध भात रहन देवा। चैनल में नया हो तो चैनल ला लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। मिलबो आप मन ला नेक्स्ट वीडियो में। लगातार जय जोहार, जय छत्तीसगढ़।